वाहिगुरु जी का खालसा वाहिगुरु जी की फतेह। पिछले प्रसंग दे विच आपां श्री दसम ग्रंथ साहिब जी की कथा कमक घूंगरंग सुरंग नवन नाद नूपरंग प्रज्वाल बिजलंग जुलंग पवित्र परम निर्मलंग इतों तक सरवण की सी। अज आप इस तों अगे दे अर्थ विचार सरवण करन जा रहे हाँ। तोटक छंदा त्व प्रसाद नव नेवर नाद सुरंग निर्मलंग मुख बिजल ज्वाल घणंग प्रज्वलंग मदरा करमाता महाभवकंग बण मैं मनो बाग बच्चा बबकंग। प्रभु दियां झांजरां दे निर्मल सुर निकल रही है। उसका मुख इउं शोभदा है जिवें काले बदलां विच बिजली चमकदी है। उसकी चाल शराब नाल मस्त होई हाथी की चाल वर्गी है। उसके बोल इउं गरजदे हन जिवें वण विच शेर का बच्चा गरज रहा हुंदा है। पव भूत भविख पवान पवंग कल कारण उबारण एक तुवंग सब ठौर निरंतर नित नयंग मृद मंगल रूप तुयंग सोपयंग। प्रभु तिन्ना समयां विच सृष्टि नूं पैदा करन वाला है। हे अकाल पुरख आपदियां तो बचाउण वाला इक तू ही है। सब थावां विच इक रास्ते नवे तो नवा इक तू ही है। तू कोमल ते मंगल रूप हो के शोभ रहा है। दृढ़ दाड़ कराल द्वै सेत युदंग जय भाजता दुष्ट बिलोक जुदंग मत मत कृपाल कराल तरंग जय सद सुरा सुरिंग उचरंग। हे प्रभु तेरिया उच्चिया चिट्टिया ते भयानक दो दाड़ा हन जिन्हां नूं वेख के दुष्ट युद्ध विचों भज जांदे हन। तू मद करके मस्त है ते तेरे हाथ विच बड़ी भयानक तलवार है। देवते ते दैंत तेरी जय जयकार उचार रहे हन। नव किंकणा नेवर नाद होयंग चल चाल सभा चल कंप पोयंग घण घूंगरा घंटना घोर सुरंग चर चार चरा चरयंग हहरंग। जदों प्रभु की घंटी ते झांजरां दा शब्द हुंदा है तदों सारे पर्बत पारे वांगू कंबण लग जांदे हन। जदों घुंगरुआं दे खड़कण दी आवाज़ हुंदी है तदों चौ दिशां दे जड़ चेतन हो जांदे हन। चल चौदहों चक्रण चक्र फिरंग बड़वंग घटवंग हरियंग सुपरंग जग जीव जिते जलयंग थलयंग अस को जो तवाई स्वयं मलयंग। हे प्रभु चौदह लोकां विच तेरे हुक्म दा चक्कर फिर रहा है। तू वध्या होया नूं घटा दिंदा है ते खालियां नूं भर दिंदा है। जला थलां विच रहण वाले जगत दे जिन्ने भी जीव हन उन्हां विचों कौन ऐसा है जो तेरी आग्या नूं मोड़ सके। घट भादव मास की जान सुपंग तन सावरे रावरियंग फुलसंग रद पंकत दामणियंग दमकंग कान घूंगरा घंट सुरंग कमकंग। हे वाहेगुरु तेरे शरीर का रंग इउं चमकदा है जिवें भादरों के महीने की काली घटा हुंदी है। तेरे दंदा दियां पंगतियां बिजली वांग चमकदियां हन। घूंगरुआं ते घंटियां दियां सुरां वर्गे तेरे बोल हन। भुजंग प्रयात छंद कटा सावनंग जान श्यामंग सुहायंग मणि नीर नगयंग लखंग शीशनयायंग महासुंदर श्यामंग महा अभिरामंग महारूप रूपंग महाकाम कामंग। हे परमात्मा सावण दियां कालियां घटावां वांगू सुंदर तेरा शरीर है जिसनू वेख के नीलियां मणियां वाले पहाड़ ने अपना सिर झुका दिता है। तेरा श्याम रंग बड़ा मनमोहना है। तू वड्डे तो वड्डे रूप वाला ते काम दा वी काम है। फिरै चक्र चौदहों पुरयंग मदयानंग इसो कौन बेयंग फिरै आयसानंग कहो कुंट कौन है बिखै भाज बाचंग सबंग शीश के संग श्रीकाल नाच। अकाल पुरख का हुक्म रूप चक्कर चौदह लोगों विच फिर रहा है। इहो जिहा दूजा कोई नज़र नहीं आउंदा जो उसकी आग्या नूं मोड़ सकदा होवे। दसो किहड़ी दिशा वल भज के बच सकेगा जिस दे सिर उत्ते काल नचदा है। करे कोट कूं धरे कोट औटंग बचै गो ना क्यों हूँ करै काल चोटंग लिखंग जंत्र के ते पढ़ंग मंत्र कोटंग बिना शरणता के नहीं और औटंग। भावें कोई करोड़ां किले बना के उन्हां दी ओट विच बैठ जावे फिर भी कोई मौत दे वार तो नहीं बच सकदा। मौत तो बचन लई कोई भावें किन्ने ही जंत्र लिखे ते करोड़ां मंत्रां दा जाप करे पर बिना प्रभु दे शरण तो उस लई कोई होर आसरा नहीं है।
लिखंग जंत्र था के पढ़ंग मंत्र खारे करे काल ते अंत लै के बेदारे कित्यो तंत्र साध है जो जन्मंग बितायो भय फोक टंगर काजे कह न आयो। जंत्र लिखण वाले जंत्र लिख लिख के थक गए मंत्रा दा जाप करन वाले मंत्र पढ़ पढ़ हार गए। कई जन्म लैके अंत तक विचारा करते रहे कईयां ने तंत्र साध साध के सारी जिंदगी बिता दिते पर एहो जिहा करमा सब व्यर्थ गए कोई भी कम ना आया। किते नास मुंदे भए ब्रह्मचारी किते कंठ कंठे जटासी सतारी किते चेर कानंग जुगी संग कहायं सवे फोक टंग धर्म का मंग नायायं। कई नासा बंद करके ब्रह्मचारी बने कई बैरागी बन के गल विच काठ दी माला पाई फिरे कईयां ने सिर ते जटा धारण कीतियां कईयां ने कन्न पड़वा के जोगी कहाया ए सब कर्म व्यर्थ गए अंत समय उन्हां दे कोई भी कम ना आया। मधुकेट मंग राक्षसे से बलियं समय अपनी काल ते उंदलियं भय सुंभ नै सुंभ श्रोणंत बेजंग तेऊं काल किन्ने पूरे जय पूरे जंग। मद कीटवादी दैंत राक्षसां विच बड़े सूरवीर होए हन उन्हां सारियां नूं काले ने समय समय नाश कर दिता है। सुंभ निसुंभ श्रोणोत बीज आदि दैंत भी होए हन इन्हां सारियां नूं भी काल ने मौत ने टोटे टोटे कर दिता। बलि पृथ्यंग मान धाता महेपं जिनै रथ चक्रं के सात दीपं उजंग भीम भरतं जगं जीत डंडे ओ तिनै अंत के अंत कौ काल खंडें। पृथ्वी ने मान धाता राजा जिन्हां दे रथ दियां लीकां नाल धरती दे सत दीप बन गए सन भीम ते भरत वर्गे योधियां ने जगत नूं जित के डन लाया उन्हां सारियां नूं अंत समय काल ने टुकड़े टुकड़े कर दिता। जिन्हें देप देपंग दुहाई फेराए भुजा दंड दै छोण छत्रंग छिनाए करे जग कोटंग जसे जसंग अनेक लेते वह बीरबंग के बली काल जेते। जिन्हां सूरमियां ने सत्तां दीपां विच अपने नाम की दुहाई फिराई अपनियां बाहां दे बल नाल धरती दे राजां तों जमीन खोह के अपने अधीन कर लई अनेकां जग करके जस खटिया उन्हां वड्डे वड्डे सुंदर सूरमियां नूं काल ने अखीर विच जित लिया। कई कोटली ने जिनै दुर्ग ढाहे किते सूर बीरान के सैन गाहे कई जंग कीने सो साके पवारे वह दीन देखे गिरे काल मारे। जिन्हां ने अनेकां किले जित के ढह टेरे कर दिते अनेकां सूरमियां दे सैना नूं खत्म कर दिता कई जंग जिते ते कई पवाड़े किते पर उह सारे काल दे मार दे मारे होए देखे गए हन। जिन्हें पातशाही करे कोट जुगियं रसंग यान रसंग भली भांत बुगियं वह अंत को पाव नागे पधारे गिरे दीना देखे हठी काल मारे। जिन्हां ने करोड़ा युग इस धरती ते पातशाही कीती हर तरह के रसा कसा नूं भोगिया वह सारे अंत नूं इत्थे नंगे पैरी तुर गए वह हठी काल दे मारे हुए दीन होके डिगे वेखे हन। जिन्हें खंडियंग दंड धारंग अपारंग करे चंद्रमा सूर चेरे दुआरंग जिन्हें इंद्र से जीत कै छोड़ डारे वह दीन देखे गिरे काल मारे। जिन्हां ने अनेकां राजियां नूं नाश कर दिता चंद्रमा ते सूरज नूं अपने दास बना लिया जिसने इंद्र वर्गे योधियां नूं जित के फिर छड़ दिता वह काल दे मारे हुए दीन होए वेखे हन। रसावल छंदा जिते राम हुए सवै अंत मुए जिते कृष्ण होवै कै सवै अंत जै कै। जिन्ने राम हुए हन सब अंत नूं मर गए जिन्ने कृष्ण होए वह भी सारे अंत नूं चले गए। जिते देव होसे सवै अंत जासे जिते बोध होवै है सवै अंत छह है अगों तो जिन्ने देवते होणगे अंत नूं सब चले जाणगे। जिन्ने बोध अवतार हुए हन सारे अंत नूं नाश हो गए हन। जिते देव रायंग सबै अंत जायंग जिते दई ते संग तिते उकाल ले संग जिन्ने देवतियां दे राजे इंद्र आदि हुए हन वह सारे अंत नूं चले गए हन। जिन्ना दैंतां दे राजे हुए हन वह सारे काल दे धागे नाल बन्ने हुए हन। नरसिंह अवतार वहे काल मारंग बड़ो डंड धारे हण्यो काल भारे। नरसिंह अवतार नूं भी काल ने मार दिता वड्डे वड्डे दंड देण वालियां नूं भी काल ने मार दिता। दिजंग बावनेयं हण्यो काल तेयं महावच्छ मुंडंग फद्यो काल झुंडंग
जिहड़ा बावन अवतार होया उसनू भी मौत ने मार दिता। मच्छ दे मूँह वाला मच्छ अवतार भी काल ने खत्म कर दिता। जिते हुए बीते तिते काल जीते, जिते शरण जह तिते राख लगे। जिन्हें भी वड्डे वड्डे अवतार ते होर राजे आदि हो गुजरे हैं उन्हां सारिआं नूं काल ने जित लिया। जिहड़े उस महाकाल प्रभु की शरण विच जाणगे उह उन्हां सभनां नूं बचा लेगा। इतनिया ही बेनतियां नूं प्रवान करना जी। कथा करद्या पाठ करद्या अनेक प्रकार दियां भुल्लां गलतियां हो गई होणगियां, अनजान बच्चे समझ के माफ़ करना जी। वाहिगुरू जी का खालसा, वाहिगुरू जी की फतेह।